মাখন মাখন পতর খসর খাসর মুই হেইথিলি কনক বতর মোর মা বুয়া থিলে পেটে মোর অজা আই জন্ম নাই হেইথেই মুই খেলুথিলি হাটে মাখন পতর খসর খাসর মুই হেইথিলি কনক বতর মোর মা বুয়া থিলে পেটে মোর অজা আই জন্ম নেই হেইথেই মুই খেলুথিলি হাটে तार अजा आई जन्म नहीं हबार ताल गो तार मां बुआ पेटे अछन तार आ से जन्म ही करे हाटे खेलुतिला हां इरा कहा लागिते आसी छे तो इटा केनसी पुराणर कथा नै से इटा डायलॉग छटके आवाज होय गो माखन पतर खसर खासर होय होय मुई हेइथिली कनक बतर गो ठीक यहाँ नुआखी गोटे आम गणपर्व बड़ती हाटे आसी गो बोले आम सर्वप्रथम नुआ खाइसु जे केन धान के खाइसु क्या दिखासु गो आठ धान के दिखासु हां हां तो माखन पतर खसर खासर एटा माखन पतर नै से एटा पलसा पतर जतर कथा हां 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 आटे देखबो जिन दिन पलसा पतर बड़ बड़ हेतिबा ए मा डोबला आटे हां हां मुई हेतिली कनक बतर बेले आठ धान सेतकी बेले बनिया ई करी कनक बतर हितिसी गो पलसा पतर जतर कतर मुई हिचे कनक बतर मोर मां बुआ थिले पेटे बेले बेहली मंती जेन बड़ बड़ धान बनी थिसन फिर गुलेई थिसी धान माने बेले हटा गर्भ रे थिसी ता मोर मां बुआ थिले पेटे मोर अजा आई मोर जन्म नाही बेले सबु ठारो बड़ धान 1001 1002 सुरना ई माने मुंदले भी नहीं था बोले पलसा पतर जतर खतर मुई हेतिली कनक बतर मां बुआ तिले पेटे अजा आई जन्म नहीं बोले बड़ धान सेटा गुले भी नहीं थे अजा आई तार जन्म नाही मुई खेलुथिली बाटे हाटे बोले आठ धान ही करी ए मां खे दिन हाटे हाटे बाजार रे बिकु चालू थिसी गो इरा आज्ञा लखी छ पर फिरे आई त मन गो आई त मामा उसको करे जो हरो छोने का सुख लगी नहीं है बोका तोर गमा नहीं है बोका परपियति करबटा केवल छने कर सुख के हमें देखा बेले निजर स्वामी कर प्रति विपद हेबा इटा भाबिले किचे भी पिनो भाविले किचे बिना तुती जानी थारे पर पीरती दिसे के कहबो नथिबो सूरज नथिबो महिदर सुखी जाइतिबो सप्त सागर एही समय रे से आसीबे चक्रधर तुमर माई घर के तुमे निजे जीव जदी भल पायसन पिला प्रकृति जदी नारायणंकर अवतार मोर चारिटा दिगरे 16टा ताला दिया जाइथिबा 16टा ताला को खुली कर जदी पिला मोर घर के पसबे बोले मुई प्रकृति त्रेतया जुगर रामचंद्र द्वापर जुगर कृष्ण मलिक जानि पार ई कथा जिगर अति शीघ्र से पिला के जाना ऑफिस रे जणाबो आ कोई दुति का बोइले जाउछि मुहिमा ई मोगल सोनी मानिलो नाही आगो सुनी राधिका न देले उत्तरम आर गला बाटे तते मारुहा परगो घिचिवे हमर बुढ़ा हुड़ा आहा दुति परबे कृष्ण पाछरो दे सदा सुतम आग पचरंते सही के पहिले रे सजनी गो बुझाई कहब
কথা বলি ই কথা গলাগে দিলা জ্যোতি গো ও কান বাড়লো ও তোমার উন্নতি কি দেখো কা করছিল গো কান্দুতিনি এ মা কান্দু দিল বলে তোর কাকির পেন কেই গলা মোকে ডক্টর মনা করছে পেন 12 ওটা যে মোর মাই কা বলে গো সব তোমার মাই ঘর যে তুমি যে পিলা নিষ্পত্তি নি বলে যে বাবুকে কহি দেব যে আমার ঘর কে আসবে বলি আর বি কহিছ কা বলে গো চারিদিকে 16টা তালা দেছন 8টা জগওয়াল আছন 16টা তালাকে যদি গুটে চাবি নে খুলব বলে মোদির বকরাতি রাজা বসিছন সতে গো সতে নিছে না সতে মতে যিবা লাগি কহিলি हम पूजी वाला ही कहिछ ই দুতি মুখ শুনি পিতা বাস বলন্তি নিজে জীবিকা ধাপাস তুতি কাটলিলে নিজ বদন কুঞ্জ দ্বারে বিজে ভগবান ধীরে ধীরে হরি চলি গলে কমাটরে কর মারি দে রে তাহলে সখা তালা নি খুলবা তো মোর মাই নাই উঠল তালা বি দেইছে হয়ে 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 দুতি কাম খরু শুনিণ সে যে ব্রজ মোহন কুঞ্জরে যাই মিলিলে চাবি মালা ঘেণিন মাই গো পূর্বতী গখু দেখন্তি ছন্তি অনন্ত দেব সুদর্শন চক্র কুঞ্চিরে পিটাইলে মাধব রাধা রাধা আহা পশ্চিম দিগকু দেখন্তি আদি শক্তি অছই আদি শক্তি অছই আদি ধর্ম চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধই উত্তর দিকে ভেল দিবে সখ উত্তর দিকে ভেল মোর মাই দিবে বলছি আহা উত্তর দিগকু দেখন্তি যমদ্রিঘ ছই যমদ্রিঘ ছই কালো ডাল চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধই রাধা আগু আহা দক্ষিণ দিগকু দেখন্তি ছন্তি ভৈরবী কালী ভরসা চক্র কুঞ্চিরে ফিটাইলে মাধই অবিশ্বাস থিলে দেখ গো 46 পটর গীতে অধুত লেখিলে তু নাই নভুল রাধা রাধা মাই গো মাই ওই কি রাধামাই গো আগো গজ দন্ত পলং করু নিদ্রা খণ্ডন কর কিশোরী হরে কে সে ডাকুছ বাবু গো মো নাম ধরি মো নাম ধরি মো নাম ধরি আগো মো নাম কুঞ্জ বিহারী গোমাই মো নাম কুঞ্জ বিহারী মাই গো মো নাম কুঞ্জ বিহারী কুঞ্জ বিহারী কে বাবু গো শিশু ক সারি পিলা গো শিশু ক সারি আগো মো নাম ঘনশ্যাম গোমাই
ମୋ ନାମ ଘନ ଶ୍ୟାମ ମାଇକ ମୋ ନାମ ଶ୍ୟାମ ଘନ যে আকাশ চিহ্ন বাবু গো খোঁজি বাবু গো স্বর্গ কলা ভ্রমর গমাই ମୋ ନାମ କଳା ଭ୍ରମର আগত পুষ্প চুম্বিବାକୁ ଆସିଛି ତ ପୁରା କାମେଇ ମୋ ନାମ କଳା ଭ୍ରମର আরে তেরি যারে ফুল রাশিয়া মোর কলা ভ্রমর নাগর মোর কলা ভ্রমর কি ফুলকে দেখি লুভে মরুছু মার নাই লাগে ডর তেরি যারে ফুল রাশিয়া মোর কলা ভ্রমর নাগর মোর কলা ভ্রমর যারে ফুল রাশিয়া মোর কলা ভ্রমর নাগর মোর কলা ভ্রমর কি ফুলকে দেখি ডুবে মরছে ফুলকে দেখি ডুবে মরছে নে লাগে ডর রাধা মাই গো মধুমালতী সেবতী গো ফুল ফুটে নানা জাতি ফুল ফুটে নানা জাতি মধুমালতী সেবতী ফুল ফুটে নানা জাতি ফুল ফুটে নানা জাতি কেউ ফুলে তোরা তোরা মোর কহারে ফুলে তোরা তোরা মোর কহারে ই ফুলকে দেখে ডুবে মরছে କଳାର ସମ୍ମାନ ରଖି ଆମର সোনা আজ্ঞা কেতে গোটি ভারত মধ্যে প্রদান করেছেন তাঙ্কর দুঃখ যে সুখ প্রাপ্ত হল দেখবার হরি বল হরি হরি বল কি ঢলিয়া পিলা ও মা এটা কে জনে মতে মাই গো মাই গো মাই গো বলি কে ডাকুছ এ ভাই তুমি কে বাবু তাঙ্কর ভঞ্জাই যে সখা কহি দেব যে এ মা হাটা পরে তোমার গঞ্জাই গঞ্জা নেই ভঞ্জা গঞ্জা কে গঞ্জাই ভণ জগা ভণজা ও ভঞ্জা তুমি গঞ্জাই কে বলেছে মনোজবা ভঞ্জনা কে মোর ভঞ্জা কে না আছে এ মা আজ তোমার খুবই বের আরে অছন খুবই বের মেলে প্যান বলো দেখি জি মানে হে এ মা তো তুমি কি নাই নাই
हाय गो पिला हाँ हाँ की तुम्हें কি মুই हाँ মুই তোমার ভঞ্জা গো के नु आसी छ মুই কেন আসিছে মুই আসিছে গো গপ্পাপুর अरे मुई आइछे को हम घरु 3:30 बजे बाहरनी पुता कैसे 8 बजे पहुंचे ए मका को हमर पर पेन मारी दला जे रास्ता ने दिसुती ना है ना हम 1 घंटा पड़ा बगर रहनो तम फुटा बाजी आके तुम्हें गोपापुर आसी छ হয়ে হয়ে कहाँ घर को आसी छ মোর মামু ঘর কে ইছে গো के तुम्हार मामा মোর মামু না কহলে চন্দ্রসেনা अरे मोर मामू ना कहनी बेले 17 अना तुम्हें तांको मामू कहस হয়ে হয়ে अच्छा तुम्हें कहार पुओ जे तांको मामू कहस কাহার পুଅ মোর বাপার না নন্দ রাজা আর মার না হেলা যশোদা ओ तुम्हें से जोशोदा घर पुओ হ্যাঁ হ্যাঁ যশোদার পুଅ का ना तुम ना মোর না শ্রীকৃষ্ণচন্দ্র ए मा बाबूर ना सत पहले तार ना हला कृष्णचंद्र और मोर ना हिसाब पहले 15 14 नहीं 15 छी रे मोर 14 15 तुम्हें श्री कृष्णचंद्र হ্যাঁ হ্যাঁ মুই সেই কৃষ্ণচন্দ্র কি চন্দন মখে মখে হরি হো কি চন্দন মখে মখে হরি হো কি মোর চন্দন কাঠ মোর গলা নসরি আগো কুঞ্জ বিহারী মোর বয়সী ধারী ইবা কহেলা যে কলা কানু গো বাসি ইবা কহেলা যে বাপ ধন গল পাসি এক চন্দন মকে মকে হরি হো মকে হরি হো কি মো চন্দন কাঠ মতি গলা কুঞ্জ বিহারী সিহারী কাহেলা চপলা মাই গো ধন গো বিহারী সিহারী কাহেলা চপমা পদম হয় কি রাধাময়ী গো আমার কর্তা মহাশয়ଙ୍କୁ অনুরোধ করা যাচ্ছে যে গরম গরম চা টিকে বনা हम करते आ जा गरम गरम चाय टिका न पेन वर्षा ठंडा टिके लागुछ आज्ञा মাই গো মাই তুমি কৃষ্ণচন্দ্র বলি মুই কেনতা তোমাকে বিশ্বাস কর মতে কৃষ্ণচন্দ্র বলি ডাউট করছ গো মাই डाउट होचे डाउट মুই তোমার ভঞ্জা নব যদি প্রকৃত কৃষ্ণচন্দ্র মুই তোমাকে কথাটি কথাটে পচরাব হ্যাঁ কম সে কম ভঞ্জা আছে বলি ঘরকে টিকে নেথি তো পান গুটি গুড়িয়া দিকরি কুলে টিকে বসেইথি তো দহি লবণীশ্বর যাহা আছে দেইথি তো গো মাই তারপরে জানা भी বদলে থিল কহি দিছি তো নাই কে সকে ভাই গো পিলা তুমি গুটে দিন বেলে যদি আসিবে তো বেলে আমি মান্য করিছি হ্যাঁ রাত হ্যাঁ বেলে আসিবে তুমি পরের ঘরকে মোর ভঞ্জা বলে কি বিশ্বাস করবা কহ তো হয় গো স্বরূপী রাজ্য মখন তো ঠানে নাই ন মন আছে গো
कहा लोके जाले मते मते हे पीड़ा केते कर बहिनी मानो सोला सोला गिदा पोसा मान होय को सुर पीड़ा श्याम तो ठाने नहीं न अच्छी होय को सुर पीड़ा श्याम तो ठाने नहीं न अच्छे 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 गो अच्छे सुर पीड़ा श्याम तो ठाने नहीं न आप कहा लोके जाले मते तो कर बहिनी मानो सुर पीड़ा से मगन बताने नहीं सुर पीड़ा से मगन बताने नहीं राधा माई गो को कृष्ण चंद्रावली करी हमको तो हमें ठाको अच्छा नहीं ठगो पर नहीं ठगो को कृष्ण चंद्रावली करी हमको तो हमें ठाको अच्छा के रोसा पंच पर ठाको काहे के नहीं एक हजोदी रंग हदी जना जीवा कोनो हजोदी रंग हदी जना जीवा कोनो को सुनी मुड़ी गंध लागो अरे तुम्हारा दर्दी ना मुझे है रे दोनों है रे नहीं है रे कोनी है रे अरे मोर हाथे दिला हैला चिड़ीडी कोंदोला रे बुझी पैर के पोंडा ए छाने सुका बोरी को आधा गेरी ए छाने सुका बोरी को आधा अरे मेहदी मुनु सपोरी सानी सुका बोरी रे माथा सानी सुका बोरी रे माथा दिन मैदाने अरे हम घर के बाबू हैला नोनी हैला ना जिया सो चोने नोके सोना दुनिया अरे मेजर मुनु साई जो बिसुए होय की बाप धन कला कांठ हई की राधा माई गो भागवत बोली को चारटा अक्षर अछि कि चारटा अक्षर अच्छे भागवतर चारटा अक्षर चारटा तत्व अछि तत्व अच्छे तो सेंदा रस पंचक बोली को पांचटा अक्षर अछि पांचटा अच्छे से पांच अक्षर यदि मते बुझै पारबो हाँ हाँ ई सभा मध्य समस्त बुझरा लिखे बोले एक किछि न किछि व्यवस्था करबा हां हां नाही रे भाई किनि रे भाई रस पंचक कागे लहटे करे कहबी बेले मुई पच पसर रस पंचक पंच अक्षर है गो माई ई कथा कहले सेटा घर के नबो कहले तो के मन्ने पले घर के हटा दे निकोले का रसवती लो रखी जुजवन संची रसवती गो मई रखी जुजवन संची संची रखी तिला दन पिताई मुने भी कुंची रसवती लो रखी जुजवन संची
रखिछ यौवन संचय जेन यौवन धन संचय कर नहीं रखिछ गो माई ए कुंची के फिटे कर सब धन के बोही ओ ने खो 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 मेहमत करे मुर्गी और फकीर खाई अंडा आमे जुवा जौवन धरी छु हमर पई तमे काहे जे खुली करने बोले गोटे कथा है पुता वृद्ध लोग को युवा स्त्री विष आउ कथा मान कहि देती किसो बुढ़ा बेले जवान बुढ़ा बेले बियाह बेले पर लागी आर गां मुरसा ने घर बनाबो बेले चोर लागी देखो सुने चला बानी इटा गला रो गला सखा एबे आसिगला सो एबे 300 इ लोग 100 आगो सन्न चपा गुते थिली गो माई बसे मोती आसीबे बोली तुम्हें आसबो बोली गो माई स्वर्ण चंपार हार गुतिन थिल जे तुम्हें दिन बेलिया सपन देखबा टिके कम कर पलंग करे गोलाप फूल दिकरी सजई थिली गो माई राम ए राम राम जानता भी बुढ़ा बोले आगो सन्न चपा गुते थिली गो माई बसे मोती आसीबे बोली सरी गला सई भगो तुम देलु मुरुची रसवती गो माई रखी जुवन संती माई गो इटा गला गला सगला सगला एबे आसिगला प को एबे आसला आगो पत्नी जगु सिना पति गो माई गो पर गलु रसवती दोनो गो पर गलु रसवती पत्नी जगु सिना पति तार पति नहीं बाबू तार गति नहीं जार जार यदि स्त्री नहीं तार तार स्त्री स्त्री नहीं। जे तुम्हें काना मोर पति है जे मैं तुमत लागे चिंता मुई तो तुमर से पति को माई नहीं, त्रेता नहीं, युगरे रामचंद्र सत्य युगरे स्वयं नारायण बोल होए गो गोटे कथा है पुता घर जदी विभ्राट होचे स्वामी स्त्री बोले निज स्त्री जदी चाहला बोले से घर दिने ना दिने पूरा सुविधा सुख शांति रह केते दिन पिलवा मत करे आसी करे एक दिन पिलवा दो दिन पिलवा मासे पिलवा बचरे पिलवा मां माने जदि शांति थी बेले निश्चिंत भाବରେ से मार खेई पारे भी जदी कष्ट मत चलबा तापरे सुख संसार में पति बिना नहीं गति नहीं आगो पत्नी जगु सिना पति गो माई गो पर गलु रसवती पछंते जानिबु एठी पड़ी बके विपत्ति रसवती गो माई रसवती गो माई रखी जुजवन सासों की जरूरत है जैसे जैसे सासों की जरूरत जैसे जिंदगी के लिए बस एक सनम चाहिए सांसों की जरूरत है जैसे सांसों की जरूरत है जैसे जिंदगी के लिए बस एक सनम चाहिए आशिकी के लिए माई गो इटा रगला सगला पगला एबे आसिगला च आगो चरु नटुमु जत गो माई गो चक्र गुरुचि संगात मोहि चरु अन्नरु त्रेताया जुग जन्म हेतिली मो केते बेलर कथा मोर बापा कहा घर जन्म मोर बापा थिले दशरथ राजा से माने कोनोसी संतानटा तांकर घरे नै थाई तो से माने गोटे प्रतिष्ठित यज्ञ कले
ତ ଋଷ୍ୟ ଶୃଙ୍ଗ ଋଷି ଯେତେବେଳେ ଆସିକରି ବେଦ ପାଠ ପଢିକରି ତାଙ୍କର ବ୍ରହ୍ମରୁ ଚରୁ ଅନ୍ନ ବନେଇକରି ଦଶରଥ ରାଜାଙ୍କର 3ଟା ରାଣୀ କୌଶଲ୍ୟା କୈକେୟୀ ସୁମିତ୍ରାଙ୍କୁ ବାଣ୍ଟି କରି ଦେଇଥିଲେ। ତ ଚରୁ ଅନ୍ନ ଖାଇଲା ପରେ ସେମାନେ ଗର୍ଭବତୀ ହେଇକରି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭରତ ଆଉ ଶତ୍ରୁଘ୍ନଙ୍କୁ ଜନ୍ମ କରିଥିଲେ। ଆମର କଲେଜରେ ଏଟା କାଁ ବସନ ଜାଣିଛ ଜର୍ସି ଛୁଆ ଜର୍ସି ଛୁଆ ବୋଲ ଭ୍ୟାକ୍ସିନ ବୋଲସନ ବୋଲ আগ চরুন তুম জাতক মাইক চন্দ্র গুরুচি সংগাত চক্রে চক্র ঘুরুছি পুরাণরে রহিয়তি রসবতী রহি রহি যৌবন সঞ্চি তোর ঝুলনা দলিরে মতে ঝুলানা তোর ঝুলনা দলিরে মতে ঝুলানা এমন ফুলারিয়া কথা কই বুলানা তোর ঝুলনা দলিরে মতে ঝুলানা তোর ঝুলনা দলিরে মতে ঝুলানা छिवा के होती संत एबे आसी गला को अब कहंती कला को नहीं रस पंच प्रभु झाई रस पंच प्रभु झाई राधिका होइले भाई चिंता नहीं किछि रसवती रमाई रखिछु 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 जवान संति रखिछु जवान संति राधा भाई रखिछु जवान संति रखिछु जवान संति सखा माई घरे हमको गुटे पत्र जन सखा दिया के बोलसन दिया ओ दिया के बोलसन टाइट दिया आहा काना होला जी माई गो मुई भी तुमको गुटे सुंदर कथा पत्रामी सुंदर वस्तु जेंटा की पति पत्नी कथा मते पत्र जरो सब पंचकर कथा जेंटा की पति पत्नी कर भीतर से प्रेम भावटा थिसी मुई भी हंता तुमको प्रेम भाव रेखा पत्रामी मते का प्रेम भाव तुमे पचराबो हमें प्रेम प्रेम नहीं जान राधा माई को धन्यवाद मोर रानी दे ए मोर सुना को बहुत सिंदूर जन्म ए मोर माई को ए मोर सुंदरी को ए मोर सुना को बहुत सिंदूर जन्म सिंदूर हेला जन्म कहाँ ठाडू सिंदूर हेला जन्म ए मोर सुना गो ए मोर रानी रे सिंदूर लाला मन कथा कह माई गो सिंदूर प्रकृत रे केनु जन्म हला तार लाल बर्ण केनता हला सिंदूर कोलिया के जेने हला की हल्दिया के जेने हला तो कलर ने हला की तमे बहुत बेसी कथा होछ गो पिला क्या माका करू नहीं नहीं ये चोर जे हेते तरवर नहीं हेबर तमे मुटला के तरवर हेते क्या माका बोले मुई इंजीनियरिंग का
ନାଇଁ ବ ସିନ୍ଦୁର ପ୍ରକୃତରେ କେନୁ ଜନ୍ମ ହେଲା ତାର ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ କେନ୍ତା ହେଲା ପ୍ରକୃତରେ ମା ମାନେ ଯେନ୍ ବିବାହିତ ସନ୍ ମା ମାନେ ପ୍ରକୃତରେ କେତେ ଜାଗାରେ ଧାରଣ କରବାର କଥା আর কেতে জায়গারে লগালে কা কা পুণ্য ফল মিলছি ই কথা ঠিক কম ই তোমার মহিলা মানে নাই মা মাতা মানে মহিলা মহিলা নে বলতন কে মা মাতা ও মা বিবাহিত মা মাতা মানে কেতে জায়গা না সিঁদুর লগাবার কথা কেতি লগাবার কথা কেনটা করি লগাবো ভক্তি করি সে লগাবো কেউদি করতে লগাবো হিয়া আমার কলা বদন হিয়া আমার কলা বদন ସବୁବେଳେ ତମେ ଡିଷ୍ଟର୍ବ କରୁଛ ଗো ବାହାରୁ ଦେଇ ଦେଇ ପାରେ କେ ଦିନ ତ 500-700 ଟଙ୍କା ଡିଷ୍ଟର୍ବ କରୁଛ সিঁদুর জন্ম করে আমার চোখে কেনে ঘুচালা হেলো গুণ আমার ব্রিজি না কাকিয়া কলার সম্মান রক্ষি কেতে উঠি ভারত মধ্যে প্রদান করছেন তাঙ্কর দুঃখ যে সুখ প্রাপ্ত হউলম দেখবার হরি হরি বলল আইব আগ মাই সিন্দুর জন্ম কথা কহ थारा सुंदर गोरा कन पर बदन প্রধান কলা কাহ্ন প্রকৃতি মা মানে বিবাহিত মা মানে সিন্দুর ধারণ করছন সে সিন্দুরটা কিন জায়গায় জন্ম হেলা জানিছ কেন জন্ম হেলা আগো আবির জরু তো জাত গো বাবু সিন্দুর যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কেহি নথিলে সেই সময়ে ধরা পৃষ্ঠে সর্বপ্রথমে আদিমাতা জন্ম আদিমাতা জন্ম হইকরি আদিমাতা রজবতী হেলে তাঙ্কর রজটা যেতেবেলে বসুধারে পরিকর শুখি যাইছে আদিমাতাঙ্কর রজরু সিন্দুরটা জাত হেলা আদিমাতাঙ্কর রজ যেন্তা লালবর্ণ সেতির ভাই সিন্দুর মধ্য লালবর্ণ আগ আদি রজরু তো জাত গো আব সিন্দুর বলি সনাতন রামণ দেল তো মোর ভাসুতা রামণ দেল মোর ভাসুতা ই সবু অলঙ্কার জান তো মোর পরবদন कि तुम्हें तेरी जो तुम सदन पे मोर मन मोहन बाबू पुणी थे 20 टंका प्रदान कर महालक्ष्मी कोटिए संपत्ति प्रदान करते बड़ आनंद कबार हरि हरि बोल माँ माने सिंदूर सिना आजिकल धारण कर विवाह सारा पर किंतु माँ माने सिंदूर व्यवहार नहीं करी जान तमर गान लोग कथा ना गान लोग कथा ना आम गाँ डाक
देखना तो बजा भी हंती होचे आराम से तो बजे दी तो नाचे दी आ सिंदूर केन जन्म हला आज कर रजर किंतु सुनु छु मैं ध्यान दी करियो कने गरम हेतल गले मनार सिलाई दोछन सितले देस नोनी कथा से सारा तलता पर नाट कर आराम से 10 मिनट होचे आराम से तमर काम लोग दूसरा लोग इतने बंद कर दी था हमें ताल हमें बैंड मारो चालू करानो हमर हेतर नाट स्ट्रांग नाट बोली कर चाली छे दूसरा लोग आज की ताल पत्र लोग बात की समारोह को डाउन करबा केते पहले बंद कर छी ताना तो शास्त्र रे कमी प्रमाण देले क्या बोले हमर 5टा अंगुठी होचे पंच पांडव पांचटा आजिकली मां माने खिलारी धारण करे छै सिंदूर के किन मां माने माथे ए बंद करो ना 5टा जगह ते सिंदूर धारण करसन केन केन जगह पति सती भक्ति दीक्षाती संख्या संख्यावती आगो सुनी राधिका होइले मौन